अगर आप भी चाहते हैं कि विराट म्यूजिक का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। मदना से विराट म्यूजिक के शानदार प्रस्तुति। रूबिया से हम मिल लगलिए, होरिनिया से हम मिल लगलिए, हम ओकरा गाम। रिनिया से हम मिल लगलिए, हम ओकरा गाम। बजा के हमर जान, तोरा वाला कई छौरी कहाँ। बजा के हमर जान, तोरा वाला कई छौरी डीजे राकेश निराला बुदहा। हमारा पकड़ के हो पापा वो कर हमारा पकड़ के दिल कई हो बान। भैया वो कर हमारा पकड़ के दिल कई हो बान। बजा के हमर जान, तोरा वाला कई छौरी कहाँ। बजा के हमर जान, तोरा वाला कई छौरी सवारिया के छौरी बजा के हो राजेश रंजन के छौरी बजा के केल कही बदनाम। परवेश राजा के छौरी बजा के केल कही बदनाम। बजा के हमर जहां, तोरा वाला कई छौरी कहाँ। बजा के हमर जान, तोरा वाला कई छौरी रिकॉर्डिंग विराट म्यूजिक मदना बाजार। मोबाइल नंबर 7050 410 549।